बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम कानू क़लीलन मिनल लैलि मा यहजऊन व बिल अस्हारि हुम यस्तग़फिरून। वो रातों को बहुत कम सोया करते थे और वक्त सहर इस्तिग़फ़ार किया करते थे। सबसे पहले अपने इस चैनल पर जिसका नाम कुरान तालीम और अदब है, मैं आप सबका इस्लामी तरीके से इस्तकबाल करती हूँ। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। जैसे कि आप जानते हैं, मेरी जो लास्ट वीडियो थी वो क़ुर्ब इलाही में नमाज के ज़रिए हम अल्लाह ताला की क़ुर्बत कैसे हासिल कर सकते हैं। आज यहाँ पर हमारा दूसरा पॉइंट होगा कि क़ियामुल लैल यानी नमाज, जो तहज्जुद की नमाज जिसे कहा जाता है, उसके ज़रिए से हम कैसे अल्लाह ताला की क़ुर्बत हासिल कर सकते हैं और ऐसी कुछ तदाबीर जिनको हम इख्तियार करके इंशाअल्लाह क़ियामुल लैल के ज़रिए अल्लाह ताला का तक़र्रुब पा सकते हैं। तो अल्लाह ताला सूरतुस सजदा में फरमाते हैं, तताजा फी जुनूबिहिम अनिल मज़ाजी यदऊना रब्बहुम खौफन व तमअन व मिम्मा रज़क़नाहुम युनफ़िक़ून। उनकी करवटें अपने बिस्तरों से अलग रहती हैं, अपने रब के खौफ और उम्मीद के साथ वो पुकारते हैं और जो कुछ हमने उन्हें दे रखा है वो उसमें से खर्च करते हैं। यानी यहाँ पर जो अल्लाह ताला ने आयतें बयान की हैं वो अपने बिस्तरों पर अपनी करवटें क्या है, अपने बिस्तरों से अलग रखते हैं। यानी वो उठते हैं अल्लाह की राह में, अल्लाह के खौफ में और अल्लाह ताला की उम्मीद के साथ वो उठ कर क्या है, अल्लाह ताला की इबादत करते हैं। और फिर ये जो ये सूरतुस सजदा की आयत नंबर 16 है। और अल्लाह ताला यानी वो इताअत का रास्ता इख्तियार करते हैं और जाहिलों की तरह तकब्बुर नहीं करते, क्योंकि तकब्बुर करने वाले जहन्नुम में जाते हैं। सूरतुल मोमिन की आयत नंबर 60 में अल्लाह ताला फरमाते हैं, इन्नल लज़ीना यस्तकबिरूना अन इबादती सयदखुलूना जहन्नम दाखिरीन। और यकीन मानो, जो लोग मेरी इबादत से खुदसरी करते हैं वो भी जलील होकर जहन्नुम में जाएंगे। तो इसलिए अहले ईमान जो होते हैं वो तकब्बुर करने वालों के अपोजिट होते हैं। वो उनकी तरह नहीं होते जो तकब्बुर करते हैं और अल्लाह ताला की इबादत नहीं करते। अहले ईमान अल्लाह के सामने हर वक्त आजिज़ी के साथ, ज़िल्लत के साथ, मिस्कीनी के साथ, खुशू और खुज़ू के साथ उसका इजहार करते रहते हैं। और फिर वो रातों को उठकर नवाफिल का यानी तहज्जुद का एहतमाम करते हैं और इस्तिग़फ़ार, तस्बीह, तमहीद और अल्लाह ताला की तारीफ़ और अल्लाह ताला से दुआएं और रो कर गिड़गिड़ा कर अल्लाह ताला से इस्तिग़फ़ार करते रहते हैं। और फिर सूरतुल फुरक़ान और सूरतुल ज़ुमर में आता है कि अल्लाह ताला फरमाते हैं, जो रातें सुजूद और क़ियाम में गुजारते हैं, यानी ऐसे लोग जो अपने अल्लाह रातों को अल्लाह ताला के सजदे में और अल्लाह ताला के साथ क़ियाम में गुजारते हैं। और इन आयतों के ज़रिए से हमको ये जो बात पता चलती है वो ये है कि अल्लाह ताला के पास रातों के क़ियाम की अहमियत ज़रूर है और अल्लाह ताला ने उसकी तरगीब भी हमें दिलाई है। क्योंकि आप देखिए कि अल्लाह ताला ने इसको फ़र्ज़ नहीं किया है, लेकिन इसकी तरगीब ज़रूर दिलाई है कि जो अल्लाह के मोमिन बंदे हैं वो अल्लाह के खौफ और अल्लाह ताला की मोहब्बत में, उम्मीद में क्या है, वो जाग कर अल्लाह ताला की इबादत करते हैं और वो रात में कम सोते हैं और अल्लाह ताला की इबादत करते हैं। तो आप देखिए, इसके लिए जब हम चाहते हैं कि अल्लाह ताला का क़ियामुल लैल के ज़रिए से तक़र्रुब हासिल करें, तो इसके लिए कुछ पॉइंट्स हमें अगर अपने दिमाग में रखें तो इंशाअल्लाह हमारी नमाज जो क़ियाम है वो बेहतर होकर हम इंशाअल्लाह अल्लाह ताला के करीब जा सकते हैं। सबसे पहले ये है कि आखिरी रात में उठकर हम नमाज जो पढ़ना हमको मुश्किल लगता है, उसके लिए पहले हम अपने आप को तैयार करें। और ये है कि हम अगर जाग नहीं पा रहे हैं, कभी मतलब हम सो जाते हैं, तो ऐसे में ये है कि हम नमाज को जब हम जाग रहे हैं सोने से पहले भी हम 8 रकात नमाजें पढ़ें और सो जाएं। या फिर सोने या फिर उठकर वज़ू करने से भी अगर हमको प्रॉब्लम होती है तो हम ऐसे एक ये भी कर सकते हैं कि जब हम इशा की नमाज़ पढ़ें तो उसके फ़ौरी बाद हम फिर 8 रकात नमाज़ पढ़ लें और उसके बाद क्या है, हम सो जाएं। तो इससे क्या होता है कि हम अल्लाह ताला के करीब जाने की कोशिश हम इख्तियार कर सकते हैं। फिर आहिस्ता आहिस्ता जब अल्लाह ताला हमें हिदायत देगा तो हम बीच और आखिरी वाली जो रात है उसमें भी अल्लाह ताला की इबादत कर सकते हैं। अब दूसरा ये है कि रात की नमाज के लिए ये भी ज़रूरी नहीं है कि हमें बहुत लंबी क़िरात आनी चाहिए, क्योंकि अल्लाह ताला नियतों को देखते हैं। लेकिन ये है कि हमको क़िरात के लिए कुरान को थोड़ा याद करना होगा। अगर हमारे पास कुरान ज़्यादा से ज़्यादा याद हो तो हमें अल्लाह ताला की इबादत में मज़ा आता है, अल्लाह ताला की इबादत में हमको अच्छा लगने लगता है, क्योंकि हम अल्लाह ताला से जब वो फीलिंग्स आने लगते हैं कि हम अल्लाह ताला से बात कर रहे हैं। तो इसीलिए क्या है कि ज़रा कुरान को हम
یاد کرنے کی کوشش کریں. اور پھر یہ ہے کہ اگر ہم یاد نہیں کر سکتے تو جو قرآن ہم کو یاد ہے وہی قرآن کو ہم کیا ہے پڑھنے کی کوشش کریں. جیسے چھوٹی چھوٹی صورتیں ہیں، سورۃ الاخلاص ہے، سورۃ النصر ہے، سورۃ التکاثر ہے، سورۃ القاریہ ہے، یہ ساری صورتیں جتنے بھی ہیں، کافرون وغیرہ، یہ سب چھوٹی صورتیں ہیں، لیکن یہ ان کے اجر کے حساب سے اور ان کے مضامین کے حساب سے کیا ہے، ان کے لحاظ سے یہ بہت بڑی صورتیں ہیں. بڑی صورتوں سے بھی یہ بہتر صورتیں ہیں. جیسا کہ حضرت عبداللہ بن عباس رضی اللہ تعالیٰ عنہ فرماتے تھے کہ میں اذا زلزلت اور قاریہ ٹھہر کر اور سمجھ کر پڑھوں تو یہ اس سے بہتر سمجھتا ہوں کہ سورہ بقرہ یا آل عمران کو جلدی بغیر سمجھے میں پڑھوں. تو اس سے پتہ چلا کہ اس کو ہم قرآن کو جتنے چھوٹے بھی صورتیں ہیں تو اس کے میننگ کو ذہن میں رکھ کے، اس کی امپورٹنس، اس کی فضیلت کو ذہن میں رکھ کے ہم اللہ تعالیٰ کی کیا ہے قریب قیام اللیل کے ذریعے جا سکتے ہیں. یا پھر ہم جتنے اگر 10 سورے ہمیں یاد ہیں آخری کے جو 30ویں پارے کی ہیں تو وہ بھی ہم اللہ تعالیٰ ہم آہستہ پورے 10 صورتیں رکعت میں پڑھ کے لمبی بھی کر سکتے ہیں. تو اس طریقے سے بھی ہماری نماز کیا ہے پھر بہتر ہو سکتی ہے. اگر یہ بھی ہم کو مشکل ہو رہا ہے تو ہم یہ ہے کہ فجر اور عشاء کی نمازیں ہیں جن کے بارے میں نبی صلی اللہ علیہ وسلم کی بشارت پر یقین کر کے یقین کے ساتھ جو باجماعت نماز پڑھیں گے، نبی صلی اللہ علیہ وسلم نے بشارت دی ہے ان لوگوں کے لیے کہ جس شخص نے عشاء کی نماز جماعت سے پڑھی اس نے گویا آدھی رات قیام کیا، اور جس نے صبح کی نماز جماعت سے پڑھی گویا اس نے پوری رات نماز پڑھی. یعنی جو مشغول سے اگر بہت زیادہ بزی بھی اگر ہیں ہماری زندگی میں اور مشغول بھی بہت رہتے ہیں تو کم سے کم کیا ہے فجر اور عشاء کی نماز کا اہتمام کر لینا چاہیے. اور قیام اللیل کے یہ جو قیام جو ہم فجر اور ظہر کا جو قیام کے بارے میں نبی صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا اس کا اجر تو ہم حاصل کر ہی سکتے ہیں. اور پھر یہ ہے کہ نمبر 4 پوائنٹ یہ ہوگا کہ روزے کے لیے جب سحری کرنے کے لیے ہم اٹھیں تو تھوڑی دیر کوشش کر کے کچھ منٹ پہلے ہم اٹھ جائیں تاکہ کچھ ہم رکعتیں اللہ تعالیٰ کے سامنے پڑھیں اور پھر اس کے بعد ہم دعائیں کریں، سجدے میں اللہ تعالیٰ سے گناہوں کی معافی مانگیں، استغفار کریں اور پھر دعائیں کریں امت کے لیے، اپنے لیے، اپنے ماں باپ، بھائی بہن اور یہ سارے رشتہ داروں کے لیے اور پھر عالم انسانیت کے لیے کہ اللہ تعالیٰ ان کو ہدایت دے اور ان کی ہدایت اور خیر کے لیے کیا ہے ہم دعا کر سکتے ہیں. اور اس طرح رمضان کی جو راتیں ہیں، رمضان کی راتوں میں ہم قیام کر کے اپنی ایک عادت بنا سکتے ہیں اور اس کے بعد ہم نارمل دنوں میں بھی کیا ہے اس عمل کو باقی رکھنے کی پوری کوشش بھی کر سکتے ہیں اور باقاعدگی سے اللہ تعالیٰ سے استغفار کرنے کے پھر ہم عادی بن سکتے ہیں. تو یہ کچھ پوائنٹس تھے جس کو ہم اختیار کر کے انشاءاللہ اللہ تعالیٰ کے قریب جا سکتے ہیں. تو اللہ تعالیٰ سے یہ دعا ہے کہ اللہ تعالیٰ ہمیں زیادہ سے زیادہ قیام کر کے اور زیادہ سے زیادہ سجدے کر کے اور تہجد کی نمازوں کے ذریعے قرب الہی کو عطا کرنے والے، حاصل کرنے والے اللہ تعالیٰ ہمیں بنائیں. تو یہ ایک چھوٹا سا قیام اللیل کے بارے میں ایک چھوٹی سی وہ تھی. تو امید ہے آپ کو سمجھ میں آ گیا ہوگا. تو انشاءاللہ آپ ضرور دوسروں کے ساتھ بھی شیئر کریے. ہمارا قرب الہی کا یہ سلسلہ چلتا رہے گا. ہم اس میں آگے تیسرا پوائنٹ لیں گے کہ ہم اور کس کے ذریعے، یعنی ہم نمازوں کے ذریعے، قیام اللیل کے ذریعے، یہ 2 چیزوں کے ذریعے تو ہم کو پتہ چلا کہ ہم اللہ تعالیٰ کی قربت حاصل کر سکتے ہیں. اور کیونکہ آپ دیکھیے جب ہم رات میں عبادت کرتے ہیں تو وہ بہت سکون والا ٹائم ہوتا ہے، کوئی گڑبڑ نہیں ہوتی، سب سوئے ہوئے ہوتے ہیں اور ایک خوبصورت سا ایک سما، ایک ایسا ماحول ہوتا ہے کہ اگر ہم اس کو بار بار پڑھنے کی کوشش کریں تو آپ دیکھیے اتنا اچھا ہمارے دل کو لگے گا کہ بہت سکون سے عبادت ہوتی ہے، محبت اللہ تعالیٰ سے، اور پھر یہ سکون والی عبادت ہوتی ہے. تو کوشش کریں کہ قیام اللیل کے ذریعے اللہ تعالیٰ کا کیا ہے قرب حاصل کریں. انشاءاللہ پھر آگے یہ سلسلہ چلے گا. ضرور دوسروں کے ساتھ بھی شیئر کریے. اللہ تعالیٰ آپ سب کو اس کا بہترین اجر دے. انشاءاللہ ہم پھر ملیں گے. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.